जिहाँ आथे जी मजा अड़बड़, जिहाँ आथे जी मजा अड़बड़, इही ताय संगी हमर छत्तीसगढ़, हमर छत्तीसगढ़। वाकई में ये छत्तीसगढ़ के ये भुइयां के अपन अलग पहचान हे। इहाँ के लोक संस्कृति, लोक कला, तीज तिहार, इहाँ के बोली ठिठोली के अपन अलगे मजा हे। वाकई में तभे छत्तीसगढ़ के एक अपन अलग पहचान हे। तभो मैं कहिथंव घलक कि छत्तीसगढ़ के करमा ददरिया, कि छत्तीसगढ़ के करमा ददरिया, 36 राग सुनाथे। माता जस अउ पंड़की सुवा गीत, मन ल मोहि जाथे। बर बिहाव अउ फागुन के गीत, घाते गजब सुहाथे। होत बिहनिया रापा कुदारी ल धर, किसान जिहाँ मोर गीत गुनगुनाथे। ये छत्तीसगढ़ के भुइयां बड़ महर महर ममहाथे, ये छत्तीसगढ़ के भुइयां बड़ महर महर ममहाथे। मैं तो इही कहिथंव कि महानदी म डुबकी मारव, कि महानदी म डुबकी मारव अउ जाके निकलव काशी म। जगत ठिकाना हवय संगी छत्तीसगढ़ के बासी म, छत्तीसगढ़ के बासी म। तभे कहिथंव कि छत्तीसगढ़ मोर जनमन शान, छत्तीसगढ़ मोर जनमन शान, जेकर खातिर करंव गुमान। धीर मीत जिहाँ के रहइया, तेन ल कहिथे छत्तीसगढ़िया। तभे तो कहिथन संगवारी, हमर साउंड वाला भइया, हरि भइया, हरिओम भइया, तभे कहिथन भइया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। वाकई में ये छत्तीसगढ़ के हमर ये भुइयां, जिहाँ जनम लेहन, जिहाँ, है ना, भगवान राम जी के जेकर कथा कहाथन, गाथा कहाथन, जेकर ननिहाल, है ना, मैं इही कहूँ, धरती दाई के कोरा महान हे, हमर भुइयां के कोरा महान हे, जेमा जनमे किशन अउ राम हे, जेमा जनमे किशन अउ राम हे। घाते गजब सुहाथे मोर छत्तीसगढ़ हे, जिहाँ के भुइयां म मजा अड़बड़ हे, जिहाँ के भुइयां म मजा अड़बड़ हे, जिहाँ गढ़ के 36 ठन नाम हे, जेमा जनमे किशन अउ राम हे। अच्छा, आदरणीय ग्रामीण अध्यक्ष श्रद्धेय हीरामन जी निषाद की ओर से भगवान राम जी के चरणों में 21 रुपए की श्रद्धा सुमन राशि। भगवान राम जी आपके हृदय में ऐसी सुंदर भक्ति रखे और भगवान राम जी आपकी मनोकामनाओं को सिद्ध करे। बोले राजा रामचंद्र की जय। तो राजा दशरथ हे तौन आज कोप भवन में रानी ला जब देखिस तो ओला जाए के जरा भी हिम्मत नहीं होइस। अउ काबर नारी मन जब रिसाथे ना, है ना, पत्नी कोनो रिसा गे तो पति ला मनाए के लिए बड़ा सोचना पड़थे। काबर नारी हे तो रिसाए नहीं, काबर नारी जो हे वाकई में बहुत अपन जीवन में दुख ल सहि के रहि जथे। कतको दुख ल सहि जथे फेर बताए नहीं, है नहीं? कतको तकलीफ ल झेल लेथे। और वाकई में स्त्री के जीवन सरल जीवन नहीं हे, एक नारी के जीवन सरल जीवन नहीं हे। भले मनखे कह देथे, है ना, वो नारी हे, और नारी हे तो काकरो महतारी हे। मगर ये दुनिया में आज स्त्री के, नारी के सम्मान नहीं होत दुनिया में। आज महतारी के सम्मान नहीं होत दुनिया में। कोई शायर गजब कहिस ये बात ला कि भीतर की कलेजा जला देते हैं लोग, कि भीतर की कलेजा जला देते हैं लोग, और दौलत के लिए सग भाई को जहर पिला देते हैं लोग। धन है तो यार है, धन है तो व्यवहार है, धन के लिए सग माँ को रुला देते हैं लोग, धन के लिए सग माँ को रुला देते हैं लोग। वो महतारी बाप के का कल्पना रथे कि एक लइका ला छोटे ले बड़े करथे, इही सपना संजोके कि आज बेटा मैं तोला अतेक दुख ल सहि के, काबर महतारी के वो 9 महीना के दुख ल वो महतारी समझ सकथे। वो दुनिया में इही पाय के लाथे, है ना, मया करथे, प्रेम करथे, दुलार करथे कि बेटा आज मैं छोटे ले तैं बड़े हो जबे, जब मोला जरूरत पड़ही, जब मोला सहारा के जरूरत पड़ही, तब मोर सहारा बनबे। मगर आज विडंबना हे, उल्टा होवत हे जमाना में। आज जब सहारा के जरूरत हे, उही समय घर में लइका मन, बेटा मन महतारी ल बेसहारा छोड़ देवत हे। मानुष के प्रेमी, यही चीज ल समझे के लिए रामचरित मानस जीवन के दर्शन हे। फिर भी नारी हर दुख ल सहि के चुप रहिथे। कोई तो बड़ा सुंदर लिखिस, है ना, नारी के हे जिंदगी, नारी की है जिंदगी नदी की दो धार, अरे आधी है इस पार, आधी है उस पार। ये नारी के जिंदगी वाकई में वो तकलीफ भरे जिंदगी हे, दुख भरे जिंदगी हे। मगर कई बार ये नारी दुनिया में नारी ही, है ना, तुलसीदास जी बनिस। मगर नारी के कारण भी ये बात ला नहीं भूलना हे कि नारी के कारण ही महाभारत भी होय, एक स्त्री के कारण महाभारत भी होय, एक स्त्री के कारण रामचरित मानस भी लिखे गए। अब आज यही एक स्त्री आज कोप भवन में बिलख के दुख में, आज कोप भवन में जब अयोध्या में खुशी के माहौल हे, तो आज ये महारानी कैकेयी हे तौन कोप भवन में रहि के आज वो माहौल ल पूरा किरकिरा कर दिस। देखो, समय स्थिति ल दुनिया में कोनो नहीं जाने, कब का हो जाही, है ना, कब का हो जाही, कब कैसे पल बदल जाही, एला कोनो नहीं जाने। आज राजा दशरथ पूरा अयोध्या में राम राजा बनने वाला हे, पूरा अनाउंसमेंट हो गए, है ना, जगह जगह जय जय श्री राम, जय जय श्री राम के जयकारा उन्माद होत हे। मगर आज कैकेयी हे, एक यही नारी हे जिन कोप भवन में रहि के राजा दशरथ ला आज दुखी करे बर, व्याकुल करे बर विवश कर दिस। मगर कई झन दोष लगाथे माता कैकेयी ला, है ना, भरत ल राज अउ राम बनवास, कि भरत ल राज अउ राम बनवास, कि नइ छोड़े तैं हा परन ला, काला मैं दोष लगावंव कैकेयी, दोष हे मोर करम म। मानुष के प्रेमी, कैकेयी माता ला दोष लगाथे कि कैकेयी नइ होतिस तो राजा राम ला बनवास नइ होतिस। मगर कैकेयी माता ल अपन हर दुख, है ना, अपन जीवन के, ये दुनिया के लोक लज्जा, लोक निंदा ला पी के माता कैकेयी हे तो राम ला बनवास दे रहिस। सबसे अगर मया करे ना राम ला, तो तीनों महतारी में माता कैकेयी मया करे। मगर माता कैकेयी हे तो वीरांगना परिवार से, छत्री परिवार से, अश्वपति के बेटी माँ कैकेयी, माँ कैकेयी जब रणभूमि में, है ना, जिन राजा दशरथ के साथ लड़त रहिस हे, तो लड़त रहिस हे, तो उंगली ला, है ना, पहिया जब फेंका गे, फेंकाए नहीं रहिस हे, वो खिली फेंका गे, तो माता कैकेयी हे तो वो उंगली ला डाल के राजा दशरथ के साथ युद्ध में पूरा साथ दिस। मानुष के प्रेमी, जब युद्ध होइस, है ना, युद्ध जब होइस, तो माता कैकेयी के सामने, है ना, ये बात आ गे, धर्म संकट कथे। माता कैकेयी के सामने धर्म संकट आ गे। माता जी के ओर से 21 रुपए की श्रद्धा सुमन राशि। माता कैकेयी हे, तुन बाली और राजा दशरथ के बीच युद्ध में बाली हे तोन बात रखिस कि मोला राजा दशरथ या तो माता कैकई ला, है ना, वो रानी कैकई ला दे दे, या ये अयोध्या के सरताज ला दे दे, अयोध्या के वो मुकुट ला दे दे, या मोला रानी कैकई ला दे दे, दोनों में से एक चाहिए। अब देखो, वो जगह विचार आदमी के समय जब आथे ना, तो वो जगह विचार का कारण हो जाथे। माता कैकई, राजा दशरथ के मन में वो जगह विडंबना होगे कि करों तो करों का, कैकई ल देत हों तभो नहीं बने। तो वो सर के ताज ल दे दे रहिस हे, सर के वो मुकुट, अयोध्या के वो मुकुट ल दे दिस। अयोध्या के मुकुट ल, वो सरताज ल जब दिस, तो बाली ले गे। बाली से जब रावण और बाली के बीच युद्ध होइस, तो रावण ओला वो सरताज, अयोध्या के वो मुकुट ला कहाँ ले गे? लंका में ले गे। लंका में वो बात याद है ना, जब लंका में अंगद जाए रथे, तो अंगद पैर ला जब रखथे, तो रावण जब सिर ला झुकाथे, तो उस मुकुट गिरथे, तो मुकुट ला सीधा अंगद फेंकथे, तो वही मुकुट है। महारानी कैकई वही दिन ठान ले रथे कि अयोध्या के अगर राम राजा बनही, तो अयोध्या के राजा जब राम बनही, तो अयोध्या के वो सरताज, वो मुकुट ओरिजिनल होना चाहिए। जेला बाली ले गे, बाली के बाद रावण ले गे, वो जब तक वो अयोध्या के मुकुट जब तक अयोध्या में नहीं आही, है ना, ये डुप्लीकेट नहीं, ये डुप्लीकेट नहीं, ओरिजिनल। देखो वीरांगना जिन क्षत्रिय परिवार से, तो वो चाहिस कि राम ही एक ऐसे व्यक्तित्व है, मैं राम ही एक ऐसे व्यक्तित्व है जिन दुनिया के साथ लड़के, वो लंका के रावण ला भी लड़के, वो अयोध्या के सर के वो ताज ला ला सकथे। और जब तक अयोध्या के वो मुकुट नहीं आही, तब तक राजा राम नहीं बने। ये माता कैकई के सुंदर प्रण रहिस हे। और वही प्रण ल लेके माता कैकई हे आज तोन कोप भवन में दुनिया के लोक निंदा ला सहि के आज राजा दशरथ ल बात के ज्ञान जरा भी नहीं है। और आज माँ कैकई हे तोन राम ल राजा बनही तो वाकई में वो अयोध्या के ओरिजिनल सरताज जब आही तभी, है ना, राम राजा बनही। और मैं वही देखना चाहत हूँ। ऐसे माँ कैकई के अंदर अंदर वो प्रण भीतर भीतर दुनिया के लोक निंदा ला आज जहर जैसे पी लिस माता कैकई। और पी के आज राजा दशरथ के सामने आज वो कोप भवन में रोवत है। आवो आगे कथा प्रसंग भाई आदरणीय उमेश साहू जी, एक बार जोरदार जयकारा के साथ बोले राजा रामचंद्र की।